Hello everyone, good morning. I hope आप सभी अच्छे होंगे। Welcome back to another vlog. आज के व्लॉग की शुरुआत हुई है भाई, देखो, चाय के साथ। राम राम जी सारां नै, सुबह की प्यार भरी। उम्मीद आप सभी अच्छे होंगे। और भाई देखो, सुबह की चाय पी ल्यो, बन के तैयार सै। तो देखो भाई, मैं डालूंगी सुबह की चाय। देखो तो भाई, या मैंने चाय बना के धर रखी, देखो भाई, भी बनाई सै और ये मैं डाल दूंगी। आ जाओ भाई, गर्मा गर्म चाय पी लो। देखो गाइस, रोटी बनानी शुरू कर दी मैंने और काजल बेटी करवा रही मेरी हेल्प। देखो भाई, भिंडी काट रही बेटी, तो मैं इतने दो तीन रोटी सेकूंगी, इतने में भिंडी कट जाएगी, फिर मैं छोंक दूंगी और मैं छोंकूंगी जब देखो आपने दिखाऊंगी। देखो भाई, भिंडी की सब्जी बनकर तैयार है और मम्मी ने भी रोटी बना दी है और मोंटी सूं खा के इब बाहर खड़े हैं भाई, बस का वेट में, आपने दिखाऊं। देखो शुभम, राम राम जी सारां नै। इस साइड आ जा, फेस ना आवे। राम राम भाई सारां नै। राम राम भाई सारां नै। देखो गाइस, काजल बेटी काटे भाई नींबू, देखो, और भैया डालेगी भिंडी का मैं, देखो भिंडी मिलाओगी। जब न्यू ना डाली, भिंडी गरम थी तो ये थोड़ी ठंडी होगी, नींबू डाल देना। और ये मैं नहीं खाऊं भाई खाणो, आज आप भी खा लो। तो भाई खावां खाणो और यो आटो लगा दियो भाई, रख दियो भाई। यो आटो मैंने आधी रोटी बना ली देखो, और यो रख दियो भाई, काम आला आओगा ना भाई, उन खातिर बनाऊंगी बाद में। और तो भाई देखो मैं हाथ धो लूँ सूं, एक आधी रोटी मैं खा लूँ, भूख तो सै कोनी भाई मन्ने, पर काजल बेटी खाओगी देखो, इब तो मैं भी इस साथ एक रोटी खा लूँगी और फिर भाई उनकी बनाऊंगी दोपहर में जब उन साथ। देखो भाई, मम्मी बनावे चाय। चाय बनाने लग गई भाई मैं, क्योंकि भाई वे काम वाला आ चुका है और वे आपने दिखाऊंगी या चाय बना के ले जाऊंगी छत पे, जब आपने उनसे भी मिलवाऊंगी। तो देखो भाई, मम्मी ने चाय बना दी है, ये मम्मी पकड़ा का आओगी ऊपर। देखो गाइस, साहब ने पकड़ा दी चाय, भाई चाय बन के तैयार, तो पहले पकड़ाऊंगी साहब ने। तो भाई देखो, साहब की भाई तबीयत 2-3 दिन होगा खराब चाल रही है, क्योंकि कमर में दर्द है और भाई आराम कोनी होया सी भी। तो भाई मैं पकड़ा दी चाय। और वैसे भी भाई देखो, साहब की तबीयत खराब होने के कारण भी सुबह सुबह मैंने बहुत मना करा, फिर भी ने मेरी मदद करवा भी सुबह काम में। तो भाई देखो, हेल्प भी करवा रहा सै काम करने में, क्योंकि सुबह सुबह बच्चा का काम को जिस टाइम भाई स्कूल जाना और खाना बनाना कई, तो बीच बीच में इसने मेरी बहुत हेल्प करवाई सै। तो भाई देखो, मन्ने तो बहुत अच्छा लागे साहब, ऐसे ही भाई सब रहा करो। देखो। देखो गाइस, मैं आ गई छत पे और भाई आपने दिखाऊं, ये तो भाई ऊपरली छत पे जा रहा है भाई, नीचे कोनी। देखो ऊपरली पे जा रहा। देखो गाइस, छत पे जाना पड़ेगा मैंने ऊपर ही, तो मैं देखो जाऊं सीढ़ी पर ते। तो भाई देखो गाइस, ऊपरली वाली छत का काम शुरू हो गया भाई, और मैंने पकड़ा दी चाय। राम राम कर दे एक बार आप, आप भी कर दो। राम राम। देखो गाइस, थोड़ी रह गई भी, अच्छा अभी कंप्लीट हो जाएगी, फिर भाई नीचे जाओगा, नीचे थोड़े भाई कुछ और काम होगा, वो आपने दिखा देंगा। इब तो फिलहाल इससे पे चाले काम, बेरो कोनी भाई दूसरो काम मौसा जी के करवाओगा और के करेगा, वो दिखा देंगे भाई जो भी कुछ होगा। देखो गाइस, काजल बेटी होली तैयार और जाओगी कॉलेज में। और भाई आज कॉलेज में प्रोग्राम है, अगर उसकी वीडियो बनाऊंगा तो वो आपने दिखा दूंगी। इब मैं जाऊँ कॉलेज में। देखो भाई, पापा छोड़ के आएंगा कॉलेज में। देखो गाइस, घर की सारी साफ सफाई कर ली सै भाई। और देखो, वैसे घणी सी सफाई तो दिखे भी कोनी, क्योंकि काम चाल रहा सै। देखो, सीमेंट सामेंट पड़ी सै, फेर इनकी धूल हो जाए सै, क्योंकि ये घाल गुले जब फेर उड़ जाए सै। और देखो भाई साहब मेरी मदद करवा रहा सै, क्योंकि मैं काम करने वाला की भाई बनाऊंगी रोटी। तो देखो भाई साहब सब्जी कटवा रहा सै, प्याज और टमाटर काट दिया साहब ने, भी दिखाऊंगा आपने बाद में। और देखो भाई, सब्जी काटेगा इतने में ये चाय पाणी का बर्तन धो दूँ सूं, तो भाई दो तीन बार चाय बन गई थी, चाय बनाती रही, बर्तन धोण कोनी पाई, क्योंकि मैं बाहर साफ सफाई करण लाग गी थी बीच में। देखो गली की सारी सफाई कर दी मैंने, इन्नरली गली की भी कर दी, और देखो इन्नरली गली की भी नाली भरी थी, वो ऊपर ते जो डस्ट आया था उसते, तो मैंने नाली का सारा कचरा निकाल दिया, देखो, और कूड़ा कर दिया, और उरा की सारी सफाई कर दी। और जो ऊपर ते अपना जाल कना तो वो मलबो निकला था, वे भी देखो मैंने उर लगा दिया, क्योंकि साधन का बचाव हो जाएगा इस खंबे का भी। और देखो ये लगा दिया। देखो बर्तन धोऊंगी इतने मैंने चूल्हा में दे राखी से शकरकंदी। देखो गाइस, आँच भी बुझ गई। वैसे तो ये आँच बढ़ाऊँ कोनी, क्योंकि इसी तपत में ही बढ़िया भुंदेगी, वे घणी आँच में तो जल जाएगी। और मेरा पानी रख रखा है मैंने गर्म करना, शकरकंदी भी भुंद जाएगी और मेरा पानी हो जाएगा गर्म, और भाई फिर मैं नहाऊँगी। देखो तो ये शकरकंदी दिखाऊंगी आपने भुंद जाएगी जब निकाल के। तो भाई इतने धो लूँ मैं बर्तन। और भाई ऊपर का भी काम दिखा दूँ। देखो इन्हें दूसरा हाथ फेर मार दिया, चौथा हाथ बताओ भाई, तीन हाथ होगा था। और ये भी बेबे देखो झाड़ू काढ़ रही से, झाड़ू काढ़ने के बाद फिर एक हाथ और मारेगी। मुनेश के ढंग से आज भाई इसके साथ की एक कोनी आ रही, आज मेरे भी थोड़ी सी याद आ रही सर, इसको बेचारे को जी कोनी लाग रही एकली को। और मैं बैठ जाया करूँ थोड़ी सी, इनके कहना आज मैंने भी काम छेड़ रहा कुछ नीचे ही, तो भाई मैं भी नहीं बैठन पा रही। तो देखो भैया बहुत मेहनती से बहुत बढ़िया काम कर रही, बहुत बढ़िया। और बीच बीच में भाई देखो मेरा घर आला काम में भी हाथ बटवा दे से। एक चाय इसने ही बनाई थी भाई, देखो मैं झाड़ू काढ़ थी जब, एक बार इसने चाय बना दी थी बेचारी ने। तो भाई मैं धो लूँ बर्तन ही। देखो गाइस, शकरकंदी भुंद गई सही, मैं देखो निकालूंगी और आपने दिखाऊंगी। देखो गाइस, शकरकंदी भुंद के तैयार से और मुनेश जीजी छीले से। देखो भाई, तो देखो भाई, छील के दिखाओगे आपने। और ये काफी बड़ा है। देखो गाइस, शकरकंदी भुंद के तैयार से और भाई देखो छील ली से और इनके पीस बनाऊंगी भाई, कट करूंगी ना छोटी छोटी। और फिर इसमें डालूंगी देखो नींबू, नींबू ले लिया से और देखो भाई सिंधा नमक ले लिया से। देखो तो ये भी इसने कर लूँ मैं तैयार, फिर आपने दिखाऊंगी। और देखो भाई बर्तन धोकर मैंने धूप में रख दिया था और ये सूख गा, ये भी मैं रसोई में रख दूंगी। और भाई गिल्ला बर्तन मैं कदे रसोई में ना रखूँ, क्योंकि सूखना के बाद ही रखना चाहिए भाई, गिल्ला बर्तन में मुँह में महक सी हो जाए से। तो देखो इनको लगा दी मैंने धूप, ये भी मैं रख दूंगी। देखो गाइस, शकरकंदी बन के तैयार से भाई, मैं नींबू निचोड़ दिया और सेंधा नमक डाल दिया से। और भाई मैं पकड़ाऊंगी मौसा जी ने। खा लो जी। धन्यवाद। और भैया पकड़ाऊंगा मुनेश जी ने, ये थोड़ी देर करेगी आराम। और भाई देखो लाइट ऑन करनी पड़ेगी इस कमरा में, तो अंधेर हो रहा था। पंखो चला। तो देखो भाई, मुनेश तो पकड़ा दी मन शकरकंदी। आज भाई मुनेश के साथ नहीं से, उसको बहुत मिस कर रही से। देखो गाइस, मुनेश बताओ भाई खाके देखो किसी बनी से, बताइए बहुत बन। अच्छी बन रही है, कत्ती एक नंबर की। नींबू का टेस्ट है, नमक का टेस्ट, बहुत अच्छी। आ जाओ भाई, खा लो। लोग ऐसे बना के खा लो, इतनी टेस्ट। देखो गाइस, साहब खातर भी बना के तैयार कर दिया मैंने, और ये पकड़ाऊंगी साहब तो। देखो, लो। देखो गाइस, साहब का भाई कमर में दर्द, उठन बैठन में हो रही दिक्कत, 2-3 दिन होगा, बड़ा परेशान हो रहा सा। दवाई बताओ, 2 मिनट में बता दो। मौसा जी, कैसे लगा? बढ़िया लग रहा है कत्ती। आप भी बताओ खाके। बढ़िया, खा ले सारे। देखो गाइस, सब्जी बनाने की तैयारी कर दी सब भाई, शुरुआत कर दी। देखो, तो भाई मैं पीसूंगी लहसुन, और लहसुन इसमें भाई मिला लूँगी। देखो टमाटर में, इसमें ले लिया मैंने सारा मसाला, मिर्च, नमक और पिसा हुआ धनिया, और भाई लहसुन पीस कर डाल लूँगी, क्योंकि भाई पिसा हुआ लहसुन की बढ़िया सब्जी बना है, खुशबू बढ़िया हुआ है, टेस्ट बढ़िया हुआ है। अगर आप छोकण में सीधा ही गेर दिया सा तो भाई ये न्यारा ही दिखता रह से, फिर बढ़िया कोन लागे, बालक न्यारा न्यारा छाट के धरे फिर इनने। तो इसलिए मैं आज डालूंगी ना पीस के, तो भाई पीस लूँ सूं। देखो गाइस, लहसुन पीस लिया सा और भाई मैंने तार लिया टमाटर में। और देखो भाई, साहब ने काट दी थी सब्जी, तो भाई कटी कटाई सब्जी मिल गई, तो बनाने में बहुत आसानी हो जाए सर। देखो भाई, तेल चढ़ा दिया और इसमें ले लिया जीरा, और ये तेल गर्म हो जाएगा जब इसमें डालूंगी जीरा। देखो तो गाइस, तेल गर्म हो गया और अब डालूंगी इसमें जीरा। तो देखो भाई, जीरा डाल दिया और ये जीरा भुन जाएगा जब डालूंगी देखो इसमें कटी हुई प्याज और हरी मिर्च। गाइस, जीरा भुन गया है, अब डालूंगी इसमें प्याज। देखो गाइस, प्याज भूंद के तैयार सै, इब मैं डालूंगी इसमें मसाला। तो भाई देखो, मसाला अपन ले लिया है, तो डाल देंगे। देखो गाइस, मसाला भूंद के तैयार सै और देखो भाई, कुछ ऐसा रंग आ रहा मसाला का। तो इब डालूंगी इसमें टिंडसी। तो देखो भाई, आज बनेगी टिंडसी की सब्जी। तो मैं इसमें डाल दूँ सूं टिंडसी और भाई भी या सब्जी बनाने के बाद दिखाऊंगा अपना। देखो गाइस, इसमें डाल दी मैंने टिंडसी और इब इसमें इच्छा अनुसार भी डालूंगी पानी, जैसे भी अपनी तरी की करनी हो तो तरी की और सूखी करनी हो तो सूखी। देखो, तो इब या सब्जी दिखाऊंगी, देखो आपने बनाना के बाद में। तो भई बना लिया सब्जी, फिर दिखावांगा आपने। देखो गाइस, रोटी बन के तैयार सै और वे देखो सब्जी भी बन गई। और इब मैं घालूँ भाई मौसा जी के रोटी। देख कर करने सीख। बस। देखो गाइस, डाल दी सब्जी री मैंने रोटी, अरे पकड़ांगे। देखो गाइस, रोटी पकड़ा दी और भाई रोटियां में सै भिंडी की सब्जी, टिंडसी की सब्जी और रोटी, साथ में लस्सी। तो भाई आ जाओ, खा लो खाना। देखो गाइस, मैंने काट दी सलाद, तो ये पकड़ा दे भाई मौसा जी ते सलाद, क्योंकि भाई सलाद काटण कोनी पाई थी पहली मैं, तो ये पकड़ा दी। देखो, ले लो, ले लो। देखो गाइस, मौसा जी ने खा लिया खाना और भाई मन्ने डाल दिया मुनेश जीजी के, मैं और मुनेश इब खावांगा। तो भाई खाना मैं आप ते दिखा रखा था। देखो भिंडी की सब्जी, रोटी और टिंडसी की सब्जी, साथ में सलाद और देखो भाई लस्सी। तो भाई आ जाओ, खा लो। आ जाओ, खा लो सभी खाना, मस्त है। देखो गाइस, सोंटी मोंटी आ गए भाई स्कूल से और देखो भाई धोला बुगला बना आज मेरा बेटा। देखो धोली धोली ड्रेस में और काला बैग, देख कितना अच्छा लग रहा है। देखो भाई। देखो भाई, कॉलेज में तो आ चुकी हूँ, खाना खा लिया है, फिर बनाऊंगी मैगी। मेरी और शुभम की मम्मी खावे कोनी, और मम्मी धोया है बर्तन, शुभम भी खाए एक बार मम्मी ने। देखो गाइस, मैं धोऊं सूं बर्तन और भाई ऊपरली टंकी बहुत पानी खत्म, तो मैंने बैठ के धोना पड़ गया। देखो बर्तन सिंक में कोनी धो सकती भाई मैं, तो ये धो लूँ बर्तन। भाई मोंटी मैगी ना खाओ छो, तो ये भी पीवे है जलजीरा। राम राम भाई सारा ने। देखो भाई, मैगी बन के तैयार है, आ जाओ भाई, मैगी खा लो। और मन्ने और शुभम ने मैगी पसंद है भाई थोड़ी सूप की, तो इसमें थोड़ा मैंने पानी ज़्यादा डाल लिया थो। देखो भाई, नीचे की छत तो कल कर दी थी, ऊपर की भी कर दी है, तो आपने दिखा दूँ हूँ मैं ऊपर वाली छत भी। देखो, ऊपर वाली छत भी कर दी है बिल्कुल साफ, इसकी घिसाई करके और घोल गेर दिया है भाई। देखो केमिकल, और देखो कितनी बढ़िया लग है नीचे वाली भी। और ये देख लो भाई, पहाड़ का सीन देख लो, मस्त लग है। तो देखो भाई, छात का काम फिनिश हो गया है और कल तै भाई नीचे का काम शुरू हो जाएगा, तो वो दिखावांगा आपने कल। और आज का व्लॉग में इतना ही काम होया है और जो भी आगे करांगा वो आपने दिखाता रहांगा। देखो भाई, मम्मी पिसवागी चून। तो भाई चून पिसवा लिया है। देखो भाई, मम्मी बनावे रोटी, इब करेगी पापा का टिफिन पैक। देखो गाइस, कर दूं मैं टिफिन पैक। तो भाई सब्जी सै भाई टिंडा की, और डालूंगी देखो सब्जी। साहब का कर दूं खाना पैक। भाई साहब की ड्यूटी चाले नाइट की। तो देखो भाई, और इब काम बढ़ रहा सै घर में ज्यादा भाई। देखो कती फुर्सत कोनी बैठने की, किमी दिवाली त्योहार आ रहा सै, दिवाली को और किमी घर में आप देखिए, देखो ही सो देखो। तो साहब की खा खाना। देखो भाई, सब्जी डाल दी है और देखो रोटी भी डाल दी है। इब मम्मी करेगी बंद टिफिन ने। देखो गाइस, डाल दी मैंने साहब की रोटी और भाई जाओगा साहब ड्यूटी पे। देखो तो भाई टिफिन पैक कर दूँ। देखो भाई, पापा तैयार हो लिया ही। देखो भाई, पापा जाएंगे अब ड्यूटी पे। देखो भाई, खाना बन के तैयार है, मोंटी खा खाना। तो इसने खाना मिली है भाई भिंडी की सब्जी। आ जाओ भाई, खाना खा लो। देखो भाई, शुभम खावे है घी डलवा के रोटी, क्योंकि इसने ना तो भिंडी पसंद ना टिंडे पसंद, यो बहुत कम सब्जी खाया करे। बस इसने आलू और दाल पसंद है या फिर गिणी चुणी सब्जी। तो इब यो खाओगो भाई घी डलवा के रोटी। और आ जाओ भाई, आप भी खा लो रोटी। देखो भाई, खाणा खा लिया है, इब पीवेगा मोंटी दूध। तो मोंटी पीवेगा भाई अश्वगंधा मिला के और शुभम पीवेगा कॉम्प्लान मिला के। शुभम, दूध पी ले, आजा, तेरो कॉम्प्लान लिया। देखो भाई, मोंटी ने डाल लिया है, फूक मार के डाला है भाई, यो मलाई ना पीवे, यो बिना मलाई वालो पिया करे। देखो, इब यो एक गिलास में एक चम्मच अश्वगंधा मिलाओगा और शुभम अपना कॉम्प्लान ले आया है, शुभम मिलाओगा भाई कॉम्प्लान और मैं पीऊँगी भाई सिंपल दूध। तो भाई आज का व्लॉग में इतना ही। आज का व्लॉग कैसा लगे जरूर बताइयो, अगर अच्छा लगे हो तो लाइक कर दियो, चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर दियो। इब मिलांगा भाई कल, इतना अपना और अपना परिवार को राखियो ध्यान और भाई सारा ने राम राम।